दिल जे वीरान ऋण ते ककर बावरा, दिल जे वीरान ऋण ते ककर बावरा, थोरड़ो ई वसी हाथ छा थिए, थोरड़ो ई वसी हाथ छा थिए। सांवरा तूं घड़ीअ बादलड़े बादलड़े, मुंहिंजा नेणु नथा बस कन, गजी गजी घन घोर घटाऊं, गजी गजी घन घोर घटाऊं, आगम में उभरन, मुंहिंजा नेणु नथा बस कन। तव्हांजो जेको ॻाइणु आहे उहो छा हुयो, त घर में झूंगारण या महफ़िलुनि में ॻाइणु? छो त जेका बि फीमेल सिंगर या मेल सिंगर ॻाईंदो आहे त पहिरियां पंहिंजे दोस्तनि में पंहिंजे सहेलियुनि में उतां शुरूआति कंदो आहे। न न, मूंखे यकीन कयो बिल्कुलु बि ख़बर कोन हुई त आउं कॾहिं सिंगर थींदसि। बिल्कुलु बि ख़बर न हुई आउं सिंगर थींदसि। मूंखे नंढपिण खां वठी शाइरी जो शौक़ु हूंदो हुयो। तव्हांजी फैमिली में अॻु में को सिंगर सिंगिंग तरफ़ हुयो? असल में मुंहिंजे बाबा एजाज़ हुसैन भट्टी साहब काफ़ी कमु कयो, इनायत हुसैन भट्टी सां गॾु कमु कयो, सिंगर हुया। तव्हांखे इनकरेज कयो त तव्हां इन तरफ़ अचो? न न, मुंहिंजे वालिद साहब खे ख़्वाबनि में बि कोन हुयो त मुंहिंजी धीउ ॻाईंदी, छो त हू हिकिड़ी अहिड़ी फैमिली सां लाॻापियल हुयो जेके मतिलबु निमाज़ी परहेज़ी बनी बारी वारो माण्हू हिकिड़ो। बल्कि इहो तानो आहे, मिरासी मिरासी करे चवंदा आहिनि, तानो ॾींदा आहिनि जेको ॻाइण वॼाइण वारो। हा, उनखे ईअं चवंदा आहिनि, डिस्करेज कंदा आहिनि। बिल्कुलु। त मुंहिंजे बाबा जेको आहे मंज़ूर हुसैन झला जॾहिं शागिर्दी कई, शाइरी वग़ैरह में उनखे इंट्रस्ट हूंदो हुयो। शुरूआती जेके एल्बम्स हुआ उन्हनि में को अहिड़ा सॉन्ग को मशहूरु थियो हुजे जेको तव्हांखे अञा ताईं यादि हुजे? न विसरियो? शुरूआती एल्बम MRC मां आयो तूं यार सचो नाई। आउं बि नंढी हुयसि ओॾी महिल शाइरी ते बि एॾो गौर कोन कंदी हुयसि त अदबी शाइरी छा हूंदी आहे या आम शाइरी छा हूंदी आहे। ॿार नंढड़ो, हाणे जेको मिलियो बाबा हलो ॻायोसीं। असां वटि कुझु फ़नकार ऐं फ़नकार मेल फीमेल ॿिन्ही जी थो ॻाल्हि कयां, जॾहिं मक़बूल थियनि था, जी जी मक़बूल त हो ज़ाहिर आहे पंहिंजे राॻे करे थियनि था, पोइ कुझु शयुनि जे करे कंट्रावर्सीज़ में एतिरा अची था वञनि जो उन्हनि जा मुख़्तलिफ़ जंहिंखे असां चवंदा आहियूं न स्कैंडल्स, उहे अची था वञनि। हेतिरो अर्सो थियो आहे तव्हांखे पंहिंजी फील्ड में, तव्हां कंहिं कंट्रावर्सी में, तव्हां कंहिं स्कैंडल में न हुयो? इन सवाल जो जवाबु आउं ईअं ॾींदसि त माहौल ते डिपेंड कंदो आहे। मुंहिंजो नंढपिण अहिड़े माण्हुनि में गुज़रियो, जॾहिं मां ॻाइण त ईंदी हुयसि त मां, मुंहिंजो रूम जेको हूंदो हुयो न, बसि उहो रूम में आउं अची करे मतिलबु घणो मूंखे पाड़े में मूंखे न आहे वञिणो, मां न वेंदी हुयसि, छो त उन्हनि जो हिकिड़ो पंहिंजो उसूल हूंदो हुयो। उन्हनि जे ज़हन में हीअ हूंदो हुयो त हिकिड़ी आर्टिस्ट आहे असांजी धीउ, थी सघे थो को ग़लति ॻाल्हाए वञे। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अॼोकी पॉडकास्ट सां गॾु हाज़िर आहियूं। अॼोकी पॉडकास्ट में असांजा महिमाननि नामियारी गुलकारा ऐं सिंधी मूसीक़ीअ खे तमामु ख़ूबसूरत जेके आहिनि कलाम ॾींदड़, सुठो आवाज़ु ॾींदड़ दीबा सर साहिबा। अदी दीबा, तव्हांखे वेलकम कयूं था पंहिंजे पॉडकास्ट में। लख थोरा महिरबानियूं अदा निसार, अव्हांजी महिरबानी। मूंखे ॾाढी ख़ुशी थी तव्हांखे माशाल्लाह काफ़ी सालनि खां पोइ मूं ॾिठो बि आहे, ऐं मूंखे ख़ुशी थी तव्हांजे प्रोग्राम में अची करे। वॾी महिरबानी। अॼुकल्ह कहिड़ी मसरूफ़ियात आहिनि? अॼुकल्ह बसि इहे आहे, घरदारी त सदाईं जे लाइ, घरदारी बि आहे ऐं प्रोग्राम वग़ैरह बि आहिनि, रिकॉर्डिंग्स बि आहिनि, ऐं 14 अगस्त जो प्रोग्राम हुयो ऐं वरी तव्हांजो हुकुम थियो त वरी न, तव्हां रिकॉर्डिंग्स में बि मसरूफ़ आहियो, त मूंखे इहो ॿुधायो त हीअ त हिन फ़न सां वाबस्तगी तव्हांजी माशाल्लाह काफ़ी सालनि खां आहे, शुरूआति किथां कई? शुरूआति मुंहिंजी जीअं त मां हमेशह पंहिंजे इंटरव्यू में ॿुधाईंदी रहंदी आहियां, 1995 खां PTV तां मूं शुरूआति कई, ऐं उन में बाबा उस्ताद मुंहिंजो फ़तेह अली ख़ान मूंखे गानो बि ॿधियो, शागिर्दी में मूंखे वरितईं, ऐं माशाल्लाह PTV तां वरी रोशन तारा में फस्ट मुंहिंजो गानो ॿारनि जो उहे मूं कयो, त ईअं मुंहिंजो कैरियर स्टार्ट थियो। उन में इक़बाल सईद अंसारी साहब जो बि आहे काफ़ी अमल दख़ल, सुठा सॉन्ग्स ॻाराइण में, मखदूम तालिब मौला जा कलाम ॻाराई, ऐं अदा समी बलोच साहब जो वॾो आहे किरदारु उन में। मुंहिंजे मतिलबु मूंखे मुंहिंजे कैरियर में मतिलबु सुठी हिकिड़ी कोशिशि आहे अदा समी बलोच जी बि, उन्हनि बि सुठी सुठी कंपोज़िशनूं मूंखां ॻारायूं, जंहिंमें फिरोज़दीन कंपोज़र ऐं इन खां अलावा जेके उस्ताद ज़फ़र अली साहब जी कंपोज़िशनूं मूं ॻायूं, अदा समी बलोच ॻारायूं।
त ॾाढो सुठो रहियो, ॾाढो भलो। ऐं सुठनि कंपोज़र्स सुठे माण्हुनि सां मुंहिंजी ख़ुशनसीबी ही आहे त उथंदे ई सुठे माण्हुनि सां मुंहिंजी वाक़फ़ियत थी ऐं सुठा कम जेके आहिनि मूंखे मिलिया। अच्छा, हूअं तव्हांजो जेको ॻाइणु आहे उहो छा हुयो, त घर में झूंगारणु या महफ़िलुनि में ॻाइणु? छो त जेका बि फीमेल सिंगर या मेल सिंगर ॻाईंदो आहे त पहिरियां पंहिंजे दोस्तनि में, पंहिंजे सहेलियुनि में उतां शुरूआति कंदो आहे। न मूंखे यकीन कयो बिल्कुलु बि ख़बर कोन हुई त आउं कॾहिं सिंगर थींदसि। बिल्कुलु बि ख़बर न हुई आउं सिंगर थींदसि। मूंखे नंढपिण खां वठी शाइरी जो शौक़ु हूंदो हुयो, मुसविरी जो शौक़ु हूंदो हुयो, पेंटिंग वग़ैरह हूंदो आहे। त बसि आउं बि वरी देवदास वांगुरु वेही शाइरियूं लिखंदी हुयसि ऐं बचपन पेंटिंग ठाहींदी हुयसि। नंढपिण जूं शाइरियूं जेके अॼु यादि ई न आहिनि त छा लिखियोसीं। त उन टाइम इहो शौक़ु हूंदो हुयो। बाक़ी स्कूल में ईअं नातू वग़ैरह पढ़ंदी हुयसि, नातून में फस्ट प्राइज़ मिलंदो हुयो। ऐं कुदरती हिकिड़ी हूंदी आहे न इंसान जे अंदरि में, त तव्हां में हिकिड़ो गॉड गिफ्ट आहे, कंहिं न कंहिं इंसान में हिकिड़ो गॉड गिफ्ट अलाह साईं हिकु या ॿ ॾींदो आहे। त अलाह जी तरफ़ां ई हुयो त मां सिंगर थी वियसि, सिंगिंग में अची वियसि। तव्हांजी फैमिली में अॻु में को सिंगर सिंगिंग तरफ़ हुयो? असल में मुंहिंजे बाबा एजाज़ हुसैन भट्टी साहब काफ़ी कमु कयो, इनायत हुसैन भट्टी सां गॾु कमु कयो, सिंगर हुया। अच्छा। ऐं मतिलबु उन दौर में मीडिया एतिरो कोन हुयो न, जीअं अॼुकल्ह तव्हां ॾिसो पिया इंटरनेट जो दौरु आहे ऐं मोबाइल हथ में आहे, फेसबुक आहे, हीअ उहा। उन टाइम बसि रेडियो बि किथे किथे हूंदो हुयो। जॾहिं मुंहिंजे बाबा इहे कयो, मतिलबु नंढो हुयो त बाबा उस्ताद मंज़ूर हुसैन झला, पंजाब जो तमामु वॾो शाइर, उन सां गॾु उथी वेठी उनजी हुई। ऐं पोइ वरी इनायत हुसैन भट्टी साहब सां, आलम लोहार सां हुननि गॾिजी कमु कयो। मतिलबु तव्हांखे इनकरेज कनि त तव्हां इन तरफ़ अचो या न इहे मां काफ़ी ॿुधाए चुकी आहियां पहिरीं बि। त मूंखे जॾहिं मां ॻाइण जी कई त अम्मी आऊं ॻाईंदसि या बाबा मुंहिंजो, मूंखे टीचर्स चवनि था, मुंहिंजा जेके उस्ताद आहिनि स्कूल में, उहे चवनि था त दीपा अगर तुम गाओगी तो तुम बहुत आगे जाओगी, तुम्हारा आवाज़ बहुत अच्छा है। त आऊं इहे ॻाल्हि मिड़ई ईअं सम्झंदी हुअसि त मिड़ई इहे ईअं पिया चवनि, मिड़ई तारीफ़ूं पिया कनि। त मुंहिंजी टीचर्स पोइ मूंखे सॾु करे चवंदी हुई त इधर आओ वो लता का तो गाना सुनाना। त मां सम्झंदी हुयसि त मुंहिंजे वॉइस में हिननि खे लता जा गाना, लता जी जा जेके आहिनि बहितर लॻंदा आहिनि या हिननि खे पसंदि ईंदा आहिनि। त पोइ मां ॿुधाईंदी हुयसि टीचर खे, त ॾाढी ख़ुशि थींदी हुई, 50-50 रुपया मूंखे ख़र्ची बि ॾींदी। त उतां खां वठी बसि इहो पज़ीराई मिली ऐं रोशन तारा प्रोग्राम कयमि। उन खां पोइ मुंहिंजो कैरियर जेको स्टार्ट थियो कराची मां, मूं पंहिंजो स्टार्ट वरितो। इहा ॻाल्हि तव्हां कटे वियो त तव्हांजे वाल साहब डिस्करेज कयो, इनकरेज कयो? न मुंहिंजे वालिद साहब खे ख़्वाबनि में बि कोन हुयो त मुंहिंजी धीउ ॻाईंदी, छो त हू हिकिड़ी अहिड़ी फैमिली सां लॻापियल हुयो जेके मतिलबु निमाज़ी परहेज़ी बनी बारी वारो माण्हू हिकिड़ो। हू ॻाइण वॼाइण खे मतिलबु उहो मुंहिंजे बाबा साहब, मुंहिंजे बाबा खे बि देस निकालो मिलियल हुयो। माना पंहिंजे पीउ जी तरफ़ां, पंहिंजे भाइरनि जी तरफ़ां, माना ईअं न हिक ॿिए सां अच वञ हुई, पर इन ॻाल्हि ते नाराज़ हुया त बाबा तो छो ॻायो। त बाबा चयो मां पंजाब में बल्कि इहो तानो आहे, मिरासी करे चवंदा आहिनि, तानो ॾींदा आहिनि जेको ॻाइण वॼाइण वारो आहे, उनखे ईअं चवंदा आहिनि। बिल्कुलु। त मुंहिंजे बाबा जेको आहे मंज़ूर हुसैन झला, जॾहिं शागिर्दी कई, शाइरी वग़ैरह में उनखे इंट्रस्ट हूंदो हुयो, त पोइ ॻाइण बि शुरू करे छॾी। पोइ उन में माशाल्लाह वॉइस, बाबा जो VIP वॉइस ॾाढो ज़बरदस्त। ऐं पहिरें दौर में वॉइस अहिड़ा हूंदा हुया, मैदानी वॉइस हूंदा हुया, मतिलबु कि माइक जी ज़रूरत कोन्हे। असां त माइक खां सवाइ नथा ॻाए सघूं, छो त आउं प्लेबैक, मुंहिंजो वॉइस जेको प्लेबैक। त बाबा जॾहिं ॻाईंदो हुयो त हीअं खुलियो करे आवाज़, माइक जेको हूंदो हुन जी ज़रूरत ई कान हूंदी हुई, मैदानी सिंगर। त बसि न, कुझु ख़ानदान वारा नाराज़ हुया। पोइ जॾहिं मूं शौक़ु ज़ाहिर कयो, अम्मी त राज़ी थी वई, पर बाबा चयो न बाबा इहे कमु कोन थींदो। पहिरीं मूं ते ई नाराज़ आहे न, ऐं हाणे तव्हीं बि इहे कमु कंदव। त पोइ मूं चयो बाबा मूंखे टीचर्स बि चवनि था ऐं मूंखे कुझु शौक़ु बि आहे, प्लीज़ मूंखे हाणे तव्हां इजाज़त ॾियो। त पोइ इलाही मुश्किल सां न, मतिलबु बाबा मञियो। ज़ाहिर आहे औलाद जो त मञिणो थो पवे, रखिणो थो पवे। इलाही मुश्किल सां बाबा राज़ी थियो। पोइ इहे थियो जो 8 साल मुंहिंजे बाबा सां मुंहिंजे चाचानि जेके आहिनि ॻाल्हायो कोन, सिर्फ़ु इन जे करे। त तुंहिंजी धीउ हाणे असांजी धीउ खे तो ॻाइण में छो आंदई। मतिलबु ज़ाहिर आहे उहो ॾिसो न, सादा माण्हू हुया उन दौर जा, माण्हू बि सादा हुया न। उन दौर छा हाणे बि काफ़ी माण्हू आहिनि, काफ़ी आहिनि। यूनिवर्सिटी में हिकिड़ो ऑफिसर हूंदो, हुनजी न्याणी सुठा नात वात ॻाईंदी, जीअं शुरूआति हुनखे मना करे छॾियऊं, उहो वीचारी घर में वेही रही ऐं सुरीलो आवाज़ माशाल्लाह। ऐं 8 साल मुंहिंजे चाचनि कोन ॻाल्हायो। 97 में जॾहिं आऊं हैदराबाद शिफ्ट थियसि कराची खां,
त 96-7 में मुंहिंजो पहिरियों एल्बम जॾहिं रिलीज़ थियो, काफ़ी पज़ीराई मिली। पोइ ज़ाहिर शुरूआत में जीअं माण्हू यंग हूंदो आहे त हर हंधि नालो थी वेंदो आहे, हिकिड़ो शुरूआत वारो नालो, उहो क्रेज़ हिकिड़ो शोहरत जो, कैसेट जी दुनिया बिल्कुलु हिकिड़ो क्रेज़ ऐं ॾाढो ज़बरदस्त हिकिड़ो इमेज मतिलबु ठहणु शुरू थियो। त चाचा मुंहिंजा आया हैदराबाद, अच्छा, ॻोठ खां आया, मतिलबु पंजाब खां। अच्छा, त ॾिसई त पहिरीं त नाराज़गी वारो मतिलबु उन्हनि ज़ाहिर कयो त असां नाराज़ आहियूं, असांजी धीउ खे एजाज़ तो छो ॻारायो, मतिलबु भटिजी वियुसि उन्हनि जी। त पोइ मूं चयो बाप चाचा तव्हां हिकिड़ो दफ़ा गॾु त हलो न, ॾिसो न केॾो ज़बरदस्त माहौल आहे, केॾो सिंध में प्यार थो मिले ऐं केॾी इज़त केॾो मान मर्तबो ॾियनि था पंहिंजा सिंधी सभा जहिड़ा। ऐं यकीन कयो हू दौरु अदी रुबीना हैदरी जो एंड वारो दौरु हुयो, अदी फौजिया सुमरो जो बि एंड वारो दौरु हुयो जॾहिं मां स्टार्ट कयो। मुंहिंजी एज हूंदी ओॾी महिल 17, त पोइ अदी फौजिया सुमरो जो बि मतिलबु एंड जीअं चओ कैरियर जो थोड़ो। फौजिया सुमरो उन ज़माने में वॾो नालो, नस्ल खे ख़बर न हुजे पर तमामु फौजिया सुमरो जी वॾी जीअं चओ न हिकिड़ी तूती बोलंदी हुई। अञा लाड़ में ऐं थर में अञा ताईं मशहूरु आहे। बिल्कुलु जीअं असां चवंदा जलाल उत्तर वारे पासे जलाल, त फौजिया सुमरो ई जी जी जी। त उहे दौर हुयो अदी फौजिया जो हले पियो, उनमें तव्हांजी एंट्री थी वई। मुंहिंजी एंट्री थी त मूं चयो बाबा ही त एॾियूं सारियूं बलाऊं ऐं विच में एतिरी नंढड़ी छोकिरी छा कंदसि। ऐं अलाह जंहिंखे ॾे न इज़त, रब पाक जे हथ वस में आहे। ऐं वरी महिनत बि कईसीं, उस्तादनि खां सिखिया बि वरितीसीं, ऐं बाबा वरी इहे तलकीन बि कंदो हुयो, इहे मतिलबु मूंखे चवंदो हुयो त बाबा अगरि तूं आई त हाणे कुझु करे ॾेखारिजांइ। रेसलूं रियाज़ हीअ कराइण में बाबा गॾु हूंदो हुयो, प्रोग्रामनि में बि गॾु हूंदो हुयो। त अदी रुबीना हैदरी जो बि ओॾी महिल दौर मतिलबु ख़तम वारे पासे हुयो, वेही रही घर में हाउस वाइफ थी करे, 3 ॿार बि हुया हुनखे। जलाल जो बि थोरो आख़िरी हुयो दौर। पोइ उन दौर में मां इन थियसि, मुंहिंजा एल्बम 2-3 आया ऐं सुठा हली विया माशाल्लाह। त चाचनि वारनि प्रोग्रामनि ते हली करे मतिलबु ॾिठो त जीअं असांजी धीउ माना इन थिए थी, अजरकूं इज़त सां रिस्पेक्ट मिले थी, मान मर्तबो, उहे सभु निकिरी वियो, उहो सभु निकिरी वियो। त पोइ ख़ुशि थी विया। पोइ बाबा सां बि मूंसां बि राज़ी थी विया। मुंहिंजो शुक्र आहे अल्हम्दुलिल्लाह। ऐं मुंहिंजो चाचा हाणे ॿुधायो भला कीअं लॻो तव्हांखे, कीअं आहे फील्ड मुंहिंजी? चई बाबा माशाल्लाह ज़बरदस्त, इहे त असांजी धीउ जो त एॾो नालो आहे, एॾी माशाल्लाह रिस्पेक्ट मिले थी। त ईअं शुरूआती जेके एल्बम्स हुआ उन्हनि में को अहिड़ा सॉन्ग को मशहूरु थियो हुजे जेको तव्हांखे अञा ताईं यादि हुजे, न विसरियो हुजे? शुरूआती एल्बम MRC मां आयो तूं यार सचो नाई। आऊं बि नंढी हुयसि ओॾी महिल शाइरी ते बि एॾो गौर कोन कंदी हुयसि त अदबी शाइरी छा हूंदी आहे या आम शाइरी छा हूंदी आहे। ॿार नंढड़ो हाणे जेको मिलियो बाबा हलो ॻायोसीं। ऐं पर मतिलबु उहे बि लिमिट में हूंदो हुयो। बाबा मुंहिंजो चवंदो हुयो शाइरनि खे या कंपनीअ जे जेके मालिक हूंदा हुया त बाबा शाइरी वल्गर न ॾिजो असांखे, मतिलबु अहिड़ी शाइरी हुजे जंहिंमें को ख़राबु लफ़्ज़ न हुजे। अच्छा, इहा तव्हांजी हूंदी हुई सिलेक्शन? बिल्कुलु बिल्कुलु, इहा ज़रूरु हूंदी हुई। हिन महिल त अलाए छा छा थो ॻाइजे शाइरीअ नाले में। ऐं यकीन कयो असांजो दौरु जेको शुरूआती हुयो 97 खां वठी जेके मतिलबु 2004 2005 ताईं कुझु सुठो कमु हलियो सिंध में, मतिलबु सिंधी मौसीक़ी। उन खां पोइ ख़तमु थी वियो, सिंधी मौसीक़ी मरी वई। ऐं महिनत वारा माण्हू बि वीचारा दुनिया मां हलिया विया जेको महिनत कराईंदा हुया। बाबा फिरोज़ गुल साहब, उन खां पोइ उन जे साहबज़ादे कमु संभालियो सलामत फिरोज़ साहब। त ही नाला आहिनि, जीअं बाबा ज़फ़र अली ख़ान हुयो, ऐं इन खां अलावा बाबा फ़तेह अली हैदराबाद वारो, हनीफ़ लाशारी आदा वाहिद वारा आहिनि, ज़ुल्फ़कार मज़र साहब आहिनि। ही रागी ख़ानदान आहिनि ऐं ही अकेडमियूं आहिनि सम्झो त पंहिंजे हुन में। त मां सम्झां थी त हिननि जहिड़ो वरी कमु घटि मतिलबु थिए पियो जेको कमु हिननि वटि आहे, जेको ख़ज़ानो। मंज़ूर अली ख़ान साहब जो वॾो नालो, उस्ताद जुमन आहे, मोहम्मद यूसुफ। अदी जेकॾहिं ॻाल्हि करियो त सिंगार अली सलीम साहब बि त तमामु ज़बरदस्त जेको सो असांजो सिंगर आहे, तमामु वॾो सिंगर ऐं तमामु वॾो नालो बि हुयो माशाल्लाह। ऐं जीअं मोहम्मद जुमन, मोहम्मद यूसुफ, कैटेगरी मंज़ूर अली ख़ान त वॾी शइ हुया। ऐं उन खां पोइ जेके मोहम्मद जुमन, मोहम्मद यूसुफ, काफ़ी सारा खोड़ सारा नाला। सिंगार साहब सां तव्हांजी मुलाक़ात थी कॾहिं? मुलाक़ात मुंहिंजी थी, पर 20 सालनि खां पोइ मूंखे ख़बर पई त ही सिंगार अली सलीम हुयो। ऐं मां एॾो पछतायसि। अच्छा, हू सिंगर हुयो जंहिंजा गाना मां
ईअं ॿुधंदी आहियां मतिलबु दिलि सां चाह सां। ऐं उहे मां तव्हांखे हिकिड़ो वाक़ियो ॿुधायां त बाली ड्रामो ठहे पियो KTN ते। हा, मशहूरु ड्रामो। हुन में माशाल्लाह एक्टर बि सुठा आया। त उन जे लाइ मूंखे घुरायो वियो त अदी दीबा सैर खां सॉन्ग कराइणा आहिनि बाली ड्रामे जो। फस्ट में मूंखे मतिलबु मिलिया त ओॾी महिल मुंहिंजी नंढड़ी हुई पेट में मूंखे। अॼु हू 22 इयर्स जी थी वई आहे। त सखर में रिकॉर्डिंग हुजे, हाणे ट्रेवल में बि मां थकिजी पियसि तमामु घणी। ज़ाहिर हाणे जीअं प्रेगनेंसी में हिकिड़ो इंसान जी तबियत चेंज हूंदी आहे त उते जीअं मां पहुचियसि त हारमोनियम ते हिकिड़ो माण्हू वेठो हुजे, दरवेश सफ़ा मतिलबु फ़कीरनि वांगुरु, मतिलबु इहे हाल मुंडियूं मौलाई माण्हू माशाल्लाह फ़कीर माण्हू पंहिंजी उन में तबियत मां सुञाणियो वेंदो आहे। अच्छा, वो हारमोनियम ते वेठो हुयो? हारमोनियम ते वेठो त मूं चयो हीउ को रेसल कराइण वारो माण्हू आहे, अलाए कीअं अजीब पियो लॻे मूंखे। फ़कीर तबियत जो सादड़ो हिकिड़ो माण्हू। त मूंखे यादि पियो करे लाइन त मुंहिंजी तबियत थोरी ॿिए हंधि हुई, मतिलबु तबियत ई अहिड़ी हुई उन ॾींहंनि में। त मूंखे यादि कराई, इश्क हाणे कजे कैसा जान जो जाना न रहियो, इश्क हाणे कजे कैसा जान जो जाना न रहियो, बज़ में खिलवत न रही, इश्क जो सामान न रहियो। अच्छा, ही सॉन्ग आदि हुमैरा चना गायो आहे। ऐं हिन जी कंपोज़िशन वरी पहिरीं ईअं हुई, पहिरीं थोरी चेंज हुई, इश्क हाणे कजे कैसा, ईअं हुई पहिरीं ईअं हुई। पोइ चेंज मूंखे सिंगाली सलीम साहब जॾहिं ही रेसल कराई पे त मां माइक ते जॾहिं वेठसि वोकल जे लाइ, मुंहिंजी तबियत अचानक थोरी डाउन थी पई। त मूं चयो ही फ़िलहालु त मूंखां गाना कोन थींदा बाली ड्रामा जा, थोरो मां तबियत पंहिंजी सेट करियां, पोइ मां ॿुधाईंदसि। अदा नूर जोखियो साहब मूंखे कॉल कई त अदी तव्हांखे सखर वञिणो आहे। त मां घर हली वियसि, कराची हली वियसि। उन खां पोइ जॾहिं बाली ड्रामो आयो त अदी हुमैरा चना जी वॉइस में सागा सॉन्ग। त मूंखे वरी इहे न हुयो त सॉन्ग कंहिं गाया कंहिं न गाया। हुमैरा असांजी भेण ऐं सीनियर माशाल्लाह आर्टिस्ट आहे, असां हुनजी इज़त कंदा आहियूं इलाही। जॾहिं मिलंदी आहे कुर्ब सां प्यार सां, ऐं वॾो नालो आहे, बिल्कुलु वॾी वॉइस क्वालिटी जी मालिक आहे, वॾी ज़बरदस्त सिंगर आहे। बाली में मुंहिंजो ख़्याल आहे शबीर समो आहे, तुंहिंजी रमज़ सुहिणा। पर मां उहे ॾींहं यादि करे मूंखे 20 सालनि खां पोइ ख़बर पई त दीपा हू जेको रेसल तोखे कराए पियो सिंगारी सलीम साहब हुयो। ओए होए अल्लाह, मुंहिंजो अच्छा मुंहिंजो अड़े मां झुकी मिलां, हा मां एॾे अदब सां मिलां, मां सफ़ा ईअं वेही रहियसि त बसि। सिंगार साहब कॾहिं तुंहिंजे वारनि संदी रात थींदी, कॾहिं मोहब मिलंदे मुलाक़ात थींदी, दामन लॻी आहे मौला उन्हनि जो ॿुधो, दर्दन दिल आज़ारी साईं, ऐं केॾो बि खणी। इन खां अलावा काफ़ी सारा सॉन्ग, दर दर पाण न रोल। सिंगार साहब जी आहे त कंपोज़िशन ई पाण कंदो हुयो, कंपोज़िशन ज़बरदस्त हूंदी हुयूं। ऐं मां उन ॾींहं ते यकीन करे अफ़सोस कंदी आहियां त मूंखे छो ख़बर न पई त इहे सिंगारी सलीम आहे। मां तस्वीर कढाया उन ई ज़माने में, असांजी हुन सां सुठियूं कचहरियूं सखर में, मां तॾहिं कावश में कमु कंदो हुउमि, पोइ असांजी हुन मुलाक़ात थी। ऐं बाली ड्रामा जा गाना एॾा वरी फेमस विया त मां वरी सोचा अड़े मूं छो कोन। तबियत मुंहिंजी ईअं थी वई डाउन, पर मूंखे ख़ुशी थी अदी हुमैरा चना मूंखां सीनियर आहे माशाल्लाह, हाणे हुन जहिड़ो त मां नथी ॻाए सघां। अञा ताईं फेमस आहिनि, तमामु फेमस आहिनि। जे उन में तव्हांजी एंट्री हुजे आहे माशाल्लाह। मुंहिंजो वरी ॿियो हिकिड़ो इलाही ड्रामा ठहिया, तबस्सुम ठहियो, छॾे देस तुंहिंजो, इहो बि मुंहिंजो आयो उन ड्रामे। KTN ते जेतिरा बि ड्रामा हुया सभिनी जे पोयां मुंहिंजो आवाज़ हूंदो हुयो घणो करे। त ही वॾा वॾा नाला माफ़ कजो जिन्हनि जा विसरी विया आहिनि मूंखे, पर इन्हनि जहिड़ो कमु मां सम्झां थी अॼुकल्ह जे दौर में मुश्किल आहे। उहो उन वक़्तु तव्हां घणी महिनत कंदा हुआ, तमामु घणी महिनत। ऐं जेको अॼुकल्ह तव्हां बाक़ाइदे गानो ॿुधी ऐं पोइ शागिर्द थियो? मां गानो ॿुधियो ऐं माशाल्लाह सुठी तरह सां शागिर्दी मुंहिंजे अम्मी ऐं बाबा कई। मुंहिंजो बाबा इन फील्ड में हुयो न, त मुंहिंजे बाबा जी मतिलबु हर हंधि सुञाणप हुई। हिकिड़ो ई कमु हूंदो आहे त तव्हां नवां आहियो, तव्हांखे हुनजा पैर दॿाइणा पवंदा, तव्हांखे हुनजी ख़ुशामद करणी पवंदी, या तव्हांखे चवणो पवंदो कमु ॾियो महिरबानी कयो। पर ईअं न हुयो, ईअं कोन हुयो। अल्हम्दुलिल्लाह रब पाक जो एहसान आहे त मुंहिंजे बाबा जी एतिरी हुई
उथी वेठी ऐं एतिरो माण्हुनि सां हुयो त जेको बि मिलंदो हुयो सिर ते हथु रखी करे त चवंदो न बाबा असांजी न्याणी असां कमु ॾींदासीं, ओके, असां कमु ॾींदासीं। ऐं माशाल्लाह सुर में बि आहे। ऐं रियाज़ तव्हां पाण ई घर में कंदा हुआ, उस्ताद वटि कंदा हुआ? हाणे घर में कंदी आहियां, पर पहिरीं मतिलबु जेके रियाज़ कंदा आहियो? कंदी आहियां बिल्कुलु। कुझु फनकार अहिड़ा आहिनि चवंदा आहिनि ॿिनि कलामनि खां पोइ चवंदा आहिनि असांजी ज़रूरत ई न न बाबा, रियाज़ ज़रूरी आहे। ऐं ॾिसो न तव्हां केॾा केॾा बरे सगीर जा वॾा वॾा नाला, लता जी, आशा जी, ऐं असांजे पाकिस्तान जा वॾा नाला मेहदी हसन साहब, गुलाम अली, मैडम नूरजहां, नुसरत साहब, काफ़ी खोड़ सारा नाला आहिनि जिन्हनि मतिलबु पौढ़ाई ताईं पंहिंजा उस्ताद गॾु रखिया। उन्हनि उस्तादनि मां त कोन कढियो। ऐं अॼुकल्ह जा उस्ताद त भॼियूं बि वञनि था छॾे केॾो बि मतिलबु कयो, तॾहिं बि मतिलबु ओतिरो टाइम नथा कढनि जेके पहिरें दौर जा उस्ताद कढंदा आहे पंहिंजे शागिर्दनि जे लाइ। पर वरी बि उस्तादनि जी दुआनि सां ऐं उन्हनि जे जेके उन्हनि कमु कराया, सेखारियो, उन्हनि सां ई हलूं पिया। फीमेल सिंगर्स में तमामु थोरा नाला आहिनि जिन में सिंध में जेको आहे सो हिकु त पोइट्री जे हिसाब सां उहो सिलेक्शन बि थिए थी ऐं सुठनि इदारनि, जीअं असां वटि चैनल आया उन खां पोइ उन्हनि जो हिकिड़ो नालो थियो, उन्हनि में तव्हां सरे फ़हरिस्त रहिया। त इहे जेके चैनल आया, ख़ासि करे KTN ऐं ॿिया चैनल, उन में तव्हां पंहिंजो पाण खे ईज़ी सम्झो? PTV त सम्झो हिकिड़ो मुंहिंजो पहिरियों फस्ट घर हुयो, जीअं हिकिड़ो अबाणो घर सम्झो चवंदा आहियूं न। त PTV त असां नंढा नंढा ॿार हुयासीं, चेक जे इंतज़ार में हूंदा हुआसीं, कॾहिं चेक मिलंदो ऐं पास वठी करे वेटिंग में हूंदा हुआसीं, पास मिलंदो हुयो, जॾहिं पास मिले त अंदरि वञूं, एंट्री थिए। त मतिलबु एतिरी हूंदी हुई ऐं महिनत एॾी कईसीं। त उन खां पोइ जॾहिं KTN आयो न, सिंधी दी दुनिया में, फ़न जी दुनिया में KTN हिकिड़ो फस्ट चैनल हुयो, पहिरियों चैनल हुयो जिन सिंधी आर्टिस्टनि खे वॾो हिकिड़ो नालो बख़्शियो, वॾी सपोर्ट कई, वॾो प्लेटफॉर्म ॾिनो। अदा अली काज़ी साहब जूं एॾियूं करम नवाज़ियूं, एॾियूं महिरबानियूं आऊं चवां। हुननि माशाल्लाह KTN ते मूंखे ईअं प्रमोशन ॾियारियो जिते ख़बर पई त दीबा सैर ही आहे। मतिलबु PTV हलंदो हुयो, 8 ॾींहंनि 10 ॾींहंनि में हिकिड़ो गानो हलियो, असांजो आयो हलियो वियो, ऐं वरी को ॿियो सिंगर अची वियो, वरी हुननि जो माण्हू ॾिठो। त KTN उहो चैनल हुयो फस्ट जंहिं ते हर वक़्तु मतिलबु दीबा सैर हलंदी हुई। दिलि जे वीरानण ते ककर बांवरा, अदा सरमत जो गायल, ऐं शेख अयाज़ जो बादल ड़े बादल। त इन्हनि ते एवार्ड बि मिली चुका आहिनि ऐं पज़ीराई बि इलाही मिली। त मतिलबु उहे माण्हू जेके माण्हू ॾिसंदा आहिनि, अॼु बि दीबा सैर आहे, हिन गाने में बि दीबा सैर आहे, हिते बि अॼु दीबा सैर आहे, त उन मूंखे तमामु घणी सपोर्ट कई। KTN मुंहिंजे नाले खे अॻिते वधाइण में ऐं मुंहिंजे कैरियर में हिकिड़ो वॾो क़दम मतिलबु तमामु ज़बरदस्त। इहा ॿई पॉपुलर तव्हांजा जेके आहिनि सॉन्ग्स आहिनि, त असांखे तव्हां कहिड़ो ॿुधाईंदा? बल्कि असां त चवंदासीं ॿई ॿुधायो। ॿुधाईंदसि, बिल्कुलु ॿुधाईंदसि जी, बिस्मिल्लाह। दिल जे वीरान ऋण ते ककर बांवरा, दिल जे वीरान ऋण ते ककर बांवरा, थोरड़ो ई वसी हाथ छा थिए थिए, थोरड़ो ई वसी हाथ छा थिए थिए, सांवरा तूं घड़ीअ खन सड़ीअ दिल मथां, छांवरो थी रही हाथ छा थिए थिए, छांवरो थी रही हाथ छा थिए थिए। वाह वाह, ज़बरदस्त। ॿुधायूं तव्हांखे हुन जो जेको आहे बादल ड़े बादल, बादल ड़े बादल ड़े मुंहिंजा नेणु नथा बसि कनि, हीउ राग सिंधड़ा में आहे। छो त सिंधड़ा राग जेको आहे न तमामु हिकिड़ो रोइण जी कैफ़ियत न हूंदी आहे। जेके सैड सॉन्ग हूंदा आहिनि, राग सिंधड़ा में अगरि तव्हां ठाहींदो त उहे कैफ़ियत हिकिड़ी ॾुख वारी जेके आहे न, उहो अञा बि वधीक डबल थी वेंदी। इन गाने ॿुधण सां वाकई कैफ़ियत जेको आहे तारी थी वेंदी आहे। बादल ड़े मुंहिंजा नेणु नथा बसि कनि, गजी गजी घन घोर घटाऊं, गजी गजी घन घोर घटाऊं, आगम में उभरनि, मुंहिंजा नेणु नथा बसि कनि, बादल ड़े मुंहिंजा नेणु नथा बसि कनि। वाह वाह। तव्हां
मतिलबु मूसीक़ीअ जे हवाले सां जे चइजे त ॾाढो हिकिड़े सुरनि में वञी करे ऐं जंहिं कंपोज़िशन जंहिं उन में राग में आहे उन सां निभा था कयो। अॼुकल्ह जेके असां वटि हलनि था पिया, नाला नथो वठां, केतिरा ई माण्हू राग ॻाइनि था ऐं पाण खे रागी बि सम्झनि था, वरी इहो बि चवनि था त असां मशहूरु बि आहियूं ऐं वरी बाक़ी बिल्कुलु त उन मेल हुजे फीमेल हुजे उन्हनि जे बारे में छा चवंदो? त अॼुकल्ह जेको सिंध में राग थिए थो उन में कुझु चंद फनकार छॾे करे बक़ाया जेको राग थिए थो उन जे बारे में छा चवंदा? ॾिसो, अॼुकल्ह जे आर्टिस्टनि जे लाइ मां छा चवां, हाणे माण्हू उन्हनि खे क़बूल कनि था, माण्हू उन्हनि खे एक्सेप्ट कनि था, त ज़ाहिर आहे तॾहिं हू अॻिते हलनि था न। मां हिन ॻाल्हि तव्हांजी कटियां त क़बूल त उन फर्ज़ करे रूबीना हैदरी खे बि कनि पिया, केसेटूं वठंदा हुआ, पर उन जो हिनमहिल नालो हाणे ॾिसो न, हाणे रूबीना हैदरी हिकिड़ो स्टाइल अहिड़ो अपनायो त पहिरीं औरत हुई जंहिं टोपी पाती तव्हांखे ख़बर आहे, वरी चपड़ी अख़्तारो ऐं वरी जलाल जे मुक़ाबले में बीठी हूंदी हुई, केसेटूं कढियसि, सवाल करे जलाल त जवाब रूबीना हैदरी ॾे, ऐं माशाल्लाह हू अनमोल माण्हू आहिनि था उन्हनि जहिड़ो। त ठीकु आहे, पर उहे सदाबहार गीत नथा थियनि उन्हनि जा, सदाबहार अॼु बि तव्हां ॾिसो न, कॾहिं माण्हू पंहिंजे ॾिसो मूसीक़ी रूह जी राहत आहे, बिल्कुलु बिल्कुलु, मतिलबु हू हिकिड़े दौर सां गॾु हलिया। हाणे जिते ऐं माफ़ु कजो, ऐं अलाए सही ॻाल्हायां पई अञा, हाणे हिते हिकिड़े हंधि मेहदी हसन साहिब जी गज़ल हले पई, ॿिए हंधि जलाल चांडी जो कलाम हले पियो, त माण्हू जलाल खे वधीक पज़िराए ॾींदा आहिनि। ॾिसो न, हाणे ही मां जेको हिकिड़ो अंदाज़ो लॻायो आहे त माण्हू जेको आवाम खे पसंदि अचे न शइ उहे मक़बूल वेंदी आहे, पर अवाम जे करे माण्हू पंहिंजी जेको सुर आहे, ताल आहे, उहे समझदार माण्हू जेके हिन शइ खे सम्झनि था न, उहे सम्झी सघनि था। पर हाणे ज़ाहिर आहे अवाम जी हिकिड़ी पंहिंजी राय आहे, पंहिंजी पसंदि आहे, त उनखे नथा चई सघूं था ज़बरदस्ती ही ॿुधो ही न ॿुधो, नथा चई सघूं। जेके आम तौर ते अॼुकल्ह नौजवान बि आहिनि, ख़ासि करे ॻाईंदा आहिनि मुख़्तलिफ़, जी हाणे बि चपड़ी अख़्तार जो दौर त आहे, पर इहो गिटार विटार खणी अॼुकल्ह जे दौर में बि सुठो कमु हले चपड़ी अख़्तार जो। आशिक़ मजबूर गुलाम हुसैन उमराणी जो मूंखे वणंदो आहे, मतिलबु इहा अख़्तार चपड़ी जा कलाम सुठो गाईंदो, आवाज़ सुठो आहे, आवाज़ प्यारो अलॻि ॻाल्हि आहे त उनजी सिलेक्शन ऑफ पोएट्री जेका आहे, शायरी जी सिलेक्शन, उहा ॾाढी न ही एल्बम सुठो वयसि माशाल्लाह, ही एल्बम जो तमामु घणो हलियो, इन तां पज़िराई बि मिली, इन ते जाम सोशल मीडिया अॼुकल्ह, इन ते जाम टिकटॉक वग़ैरह बि ठहिया। अच्छा, सोशल मीडिया त ॻाल्हि यादि आई त असां वटि कुझु फनकार ऐं फनकारूं, मेल फीमेल ॿिन्ही जी थो ॻाल्हि कयां, छो त सिर्फ़ु मेल जी कंदुमि त को न को फनकार मेल पाण ॾे सम्झंदो, तंहिंजे करे ॿिन्ही जी। अच्छा, उन्हनि में इहो आहे त जॾहिं मक़बूल थियनि था, मक़बूल त उहो ज़ाहिर आहे पंहिंजे राग जे करे थियनि था, पोइ कुझु शयुनि जे करे कंट्रावर्सीज़ में एतिरा अची था वञनि जो उन्हनि जा मुख़्तलिफ़ जंहिंखे असां चवंदा आहियूं न स्कैंडल्स, उहे अची था वञनि। त हेतिरो अर्सो थियो आहे तव्हांखे पंहिंजी फील्ड में, तव्हां कंहिं कंट्रावर्सी में, तव्हां कंहिं स्कैंडल में न हुयो? ॾिसो, हाणे मां पंहिंजी तारीफ़ न कंदमि, न तारीफ़ जे लाइ ख़ुदा आहे, उनजी ज़ात आहे वॾी, ऐं इन सवाल जो जवाबु आउं ईअं ॾींदसि त माहौल ते डिपेंड कंदो आहे। मुंहिंजो नंढपिण अहिड़े माण्हुनि में गुज़रियो, भेण भाइर माउ पीउ ख़ानदान, मतिलबु अहिड़ो लिमिट में रहणो आहे, ठीकु आहे। जॾहिं मां ॻाइण त ईंदी हुयसि त मां मुंहिंजो रूम जेको हूंदो हुयो न, बसि उहो रूम में आऊं अची करे आराम कयो, अम्मा मुंहिंजी खाधो पीतो ॾिनो, कपिड़ा इस्त्री करे ॾिना, हीअ शइ ॾिनी, हर शइ ॾिनी, सहूलियत हर शइ, पर आऊं मूंखे ख़बर कोन हूंदी त ॿाहिरि मतिलबु रस्तो कहिड़ो आहे ॿाज़ारि वञण जो। हीअ अॼु मां ॻाल्हि कयां पई त मूंखे हमेशह नंढपिण खां वठी भेणुनि जो साथ रहियो, उनखां पोइ मुंहिंजी अम्मी, अॼु आऊं जेको बि आहियां, मुंहिंजी जेतिरी बि तरबियत आहे मुंहिंजी माउ कई आहे, त मुंहिंजी अम्मी मूंखे इलाही सुठियूं सुठियूं ॻाल्हियूं सेखारींदी हुई, मतिलबु घणो मूंखे पाड़े में मूंखे नाहे वञिणो, मां न वेंदी हुअसि, छो त उन्हनि जो हिकिड़ो पंहिंजो उसूल हूंदो हुयो, उन्हनि जे ज़हन में हीअ हूंदो हुयो त हिकिड़ी आर्टिस्ट आहे असांजी धीउ, थी सघे थो को ग़लति ॻाल्हाए वञे, को ग़लति ॻाल्हि हिन खे माउ पीउ जे बारे में सेखारे छॾे, या को नंढी हुयसि, एज बि नंढी हुई, ओड़े पाड़े में किथे न। मुंहिंजो नंढपिण ईअं गुज़रियो आहे, मतिलबु बाबा ही घर आहे, ॻाइण त ईंदासीं, ही घर आहे, जेका शइ खपे असां माउ पीउ वेठा आहियूं, असांखे ॿुधायो, भेण भाउ वेठा आहिनि, ऐं दुनिया जी हर सहूलियत, हर शइ जेके असां वात मां कढंदासीं असांखे मिलणो आहे। पर शुरू मां ई मूंखे हिकिड़ी उहा आज़ादी कोन हुई जेके आम हिकिड़े ॿार खे हूंदी आहे, या धीअनि खे या पुटनि खे। त
मूंखे उहा आज़ादी कोन हुई ऐं उन आज़ादी में शायदि मुंहिंजा को अहिड़ा स्कैंडल बि न ठहिया या आऊं ॿाहिरि निकिरां शायदि पंहिंजे मुंहुं वारी थियां या कंहिंखे पसंदि कयां हा या को अहिड़ो मुंहिंजो बि थी वञे हा कंहिंसां पोइ मुंहिंजो बि नालो निकिरे हा त ज़ाहिर नालो हिकिड़ो हुयो ऐं शुक्र अल्लाह जो अहसान किथे ॼाणी वाणी त नथियूं कनि यकीन कंदो मूंखे नंढपिण खां वठी रिज़र्व रहणु ॾाढो पसंदि आहे अगरि तव्हांजे घर में को मसइलो हले पियो तव्हांजी लाइफ में अगरि का मसइला मसाइल आहिनि बि सही न त ऑन द स्क्रीन या मतिलबु मीडिया ते मूंखे इहा ॻाल्हि बिल्कुलु न वणंदी आहे त मां पंहिंजो हिकिड़ो ज़रो जेको आहे उहे पंहिंजी मीडिया ते आणियां माण्हू ॿुधनि त अच्छा हिन सां हीअं थिए पियो ॾिसो माण्हू ॿुधंदा आहिनि माण्हू ॾिसो इहे चटपटियूं ॻाल्हियुनि जा शौक़ीन हूंदा आहिनि ॿुधंदड़ अच्छा हिन सां छा थियो अच्छा हिन अच्छा ॿ स्कैंडल हुयसि हिन जे घर में ई थींदो हुयो अच्छा पोइ हिन सां ई मसइलो हुयो पोइ मतिलबु माण्हुनि जे वाता इहे ॻाल्हियूं चढ़ी पवंदियूं आहिनि अची वेंदियूं आहिनि त फलाणी सां ई मसइला आहिनि या हुन जी ई ॻाल्हि आहे अगरि मां ॿुधाईंदी बि आहियां न त चंद ख़ासि जेके पंहिंजा मुंहिंजा वेझा माइट मिटी आहे को मुंहिंजी पंहिंजी हिकिड़ी का ख़ासि जेका का दोस्त का भेण को भाउ पर मां पंहिंजा मसइला पाण ताईं रखंदी आहियां छो त ज़िंदगी में अगरि तव्हां हर ॻाल्हि पंहिंजी खोलींदव हर ॻाल्हि पंहिंजी कंहिं ॿिए सां कंदव माण्हुनि जे विच में उहो तव्हांजी पंहिंजी ख्वारी आहे ख्वारी पंहिंजी तव्हांजी आहे त अच्छा अला हिन सां हीअं थो थिए हिन सां हीअं थो थिए अच्छा छॾियो हा थींदो आहे न माण्हू जेतिरो रिज़र्व रहे ओतिरो सुठो आहे ऐं मुंहिंजी ज़िंदगी में एतिरा मसइला आया हूंदा जो मां चवां थी शायदि कंहिं फीमेल या कंहिं मेल खे त छॾियो कंहिं फीमेल सिंगर जे ज़िंदगी में आया हुजनि पर शुक्र अल्हम्दुलिल्लाह स्कैंडल्स मूं फेस कया स्कैंडल को पाण खां ठाहे त भले मुंहिंजे लाइ ठाहे चवंदा आहिनि पंहिंजे मुंहुं माण्हू लॻो पियो आहे अच्छा त उहे भले माण्हू ठाहिनि पर अल्हम्दुलिल्लाह मां जॾहिं वॾी थियसि त मुंहिंजी हिकिड़ी इहा सोच हूंदी हुई त बसि शादी करणी आहे निकाह करिणो आहे उहो हिकिड़ो ई घर वारो हूंदो ऐं छो त असांजे ख़ानदान में इलाही सख़्ती हूंदी हुई त बाबा हरू भरू कंहिंखे नाहे ॾिसणो शायदि इहे असां पढ़िया लिखिया माइट हुया त बि हुननि में इहे ॻाल्हियूं हुयूं त बाबा न फज़ूल में तव्हां अगरि प्रोग्राम ते वञो था तव्हां सिंगर आहियो जो मतिलबु थोरी आहे तव्हांखे एॾी आज़ादी ॾेई छॾियूं जो तव्हां पंहिंजे मुंहुं स्कैंडल ठाहींदा वञो ऐं असां तव्हांजी पसंदि ते हलंदासीं त उन माहौल खे ॾिसंदे मुंहिंजे दिमाग़ में इहा ॻाल्हि वेही रही त मूंखे बसि जिते करिणो आहे हिकिड़े ई हंधि मूंखे इज़त सां पंहिंजो निकाह पंहिंजी शादी जीअं थींदी आहे उहे करिणो आहे बाक़ी मूंखे स्कैंडल्स मां हिन सां प्यारु कयां हुन सां मोहबत कयां मुंहिंजी हीअ ॻाल्हि साम्हूं अचे या मीडिया ते मुंहिंजी हीअ ॻाल्हि अचे उहे ज़िंदगी मूं कॾहिं न सोचियो आहे ऐं मूं फेस कयो आहे अच्छा मूं एतिरा मसइला मसाइल ज़िंदगी में आया नंढपिण खां वठी माउ पीउ जे घर खां वठी ऐं मूं उहे मसइला मसाइल पंहिंजे पाण ते चवंदा आहिनि पुठनि ते छा चवंदा आहिनि पंहिंजे कुलनि ते खयां ऐं उन मसइलनि खे मूं फेस कयो ऐं उन्हनि खे हल बि कयुमि ऐं शुक्र अल्हम्दुलिल्लाह अॼु ताईं मां हल कंदी पिया अचां पर मुंहिंजी घरेलू लाइफ हींअर तमामु घणे सुकून में आहे सुठी गुज़रे पई पंहिंजे बचनि ॿारनि में पंहिंजे घर वारे सां सुठो ज़ाहिर आहे हाणे तव्हां हिकिड़े शादीशुदा मर्द सां अगरि शादी कंदो त हुन में इलाही तव्हांजी लाइफ में हेठायूं थींदियूं आहिनि त उहे फेस कयूंसीं